ज्वजलपा। झीगु भाषा व कला संस्कृति म्वकेगु ज्याझ्वः खः। झी अजिबाज्या ज्याझ्वः। स्वयादीगु लुमंकादी मते। झासँ। स्वयादिसँ झी अजिबाज्या ज्याझ्वः। झी अजिबाज्या ज्याझ्वःया स्पोन्सर खः अमोल साउन्ड सर्भिस, शंखधर चोक, नयाँ थिमि। विभिन्न सभा, समारोह, गोष्ठी, सेमिनार, स्टेज प्रोग्राम, अले कन्सर्ट, स्कुल प्रोग्राम, विवाह, व्रतबन्ध, फेसन शोया लागि बांलासे च्वंगु साउन्ड सिस्टम व लाइट सिस्टम माल धाःसा छिकपिन्सं स्वापू तयादी फइ अमोल साउन्ड सर्भिस, शंखधर चोक, नयाँ थिमि। अन या फोन ल्याः खः 9851082231, 9851082231। प्रोप्राइटर अमोल श्रेष्ठ। ज्वजलपा। भाषा, कला व संस्कृति म्वकेगु अजिबाज्यापिन्त माया यायेगु ज्याझ्वः खः झी अजिबाज्या ज्याझ्वः। न्हियान्हिया शुक्रबारया बहनिया 8 ताः 6 इलंनिसें 8 ताः 6 इलय् तक छिकपिन्सं स्वयादी फइ झी अजिबाज्या ज्याझ्वः भादगाउँ टिभी व नमस्ते टेलिभिजनय्। ख्वप मिडिया सर्कलया न्ह्यब्वया ज्याझ्वः खः थ्व झी अजिबाज्या। धाःसा छिकपिन्त जिमिसं झी अजिबाज्यापिन्त नापलायेगु, अले वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वःखय् वयाच्वंगु दु, मखु ला? पक्का नं। झी अजिबाज्या ज्याझ्वःया स्पोन्सर खः अमोल साउन्ड सर्भिस, मध्यपुर थिमिं नं यानादीगु खः। बांलासे च्वंगु साउन्ड सिस्टम माल धाःसा विभिन्न सभा समारोह, गोष्ठी, सेमिनारयात तसकं बांलाःगु लाइट अले साउन्ड सिस्टम माल धाःसा छिकपिन्सं स्वापू तयादी फइ अमोल साउन्ड सर्भिस, मध्यपुर थिमियात। थौं चाहिँ जिपिं झी थन गन वयागु थौं अजिबाज्यापिनि खँल्हाबल्हा यायेत? जिं थन खां थेकं स्वयाबलय् कमिचा गल्ली च्वयातःगु दु। अझ थ्व गल्ली नं झी मेथाय् वनेबलय् चाहिँ सायद छुं अझ मेगु त्वःयागु नां जुइ फः। व चाहिँ झी अजिबाज्यापिन्के हे न्यनेगु जिं पक्का नं थौं थ्व कमिचा गल्ली त्वालय् च्वंगु चाहिँ जिमिसं छिकपिन्त अजिबाज्यापिन्त क्यने हे जुइ। अले थन थ्यंक वयेत चाहिँ जिमित ग्वाहालि याःगु खः झी सकसिया यःम्ह दाइ, झीसं वय्कःयात मन्त्री दाइ धकाः नं म्हसी ला। वय्कःया नां नं वय्कःयात झीसं थ्व स्क्रिनखय् नं हयेगु जुइ, लासया पति सिचुएसनखय्। आः चाहिँ वनेगु जुइ अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यनेत, न्यनेगु न्ह्यः छिकपिन्त तयेगु जुइ बांलासे च्वंगु म्ये छपु। हप्पा बिका गिरगिर संका भैलखलुया हला नु सुवने नु। न्याकुन्चा यावो मे जुन्जित पुलुक सोला नु ल्युल्यु वने नु। न्याकुन्चा यावो मे जुन्जित पुलुक सोला नु ल्युल्यु वने नु। थौंने कौने मिले जुया भैलखन साला च्वन। थौंने कौने मिले जुया भैलखन साला च्वन। भैलखला साला येन वो मे जुगन ओन माओने नु। हप्पा बिका गिरगिर संका भैलखलुया हला नु सुवने नु। न्हियान्हिया शुक्रबार थें थौंया शुक्रबार नं जिमिसं चाहिँ अजिबाज्यापिं नाप खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वः जंगः, झी अजिबाज्या ज्याझ्वः जंगः वये धुंकागु खःसा थौं थन अजिबाज्यापिं यक्व हे दी थन, वय्कःपिनिगु खँल्हाबल्हा न्यंके वये जुइ। बाज्या, छिगु नां छु? कान्छा। कान्छा छु? कान्छा कोजु। कान्छा कोजु। गुलि वर्ष दत छि? 66 वर्ष दत। 66 वर्ष। थौंकन्हय् छु यानाच्वनादिया ले? छुं नं ज्या याये मफुत, सुंक च्वनादियागु का। अय् झीगु बिस्का नखः थ्यंकः वल ला। बिस्का नखःया न्हापां छिगु ल्याय्म्हया अवस्थाखय् बिस्का नखः व गय् च्वं थें च्वं अया व न्हापां ल्याय्म्ह जूबलय् छकः कं दिसँ। न्हापा ल्याय्म्हबलय् ल्यसुं ल्यू भैलख लुयेगु, अकलं अखेर लिउ, अलं अखेर लिउ, लिउ हयु, बिस्युं हयु का। ए, न्हापालिसें लिंगः हयु ला? न्हापालिसें अझ उदा। अले न्हापारि थ्व भैलख झी अनं छेँ स्वये ततःजः नि ला भैलखया? न्हापारि वसय् नं तःजः? उलिं तुं खः। उलिं तुं खः? ए, अले बाज्यायात व भैलखके छु यक्व हे मन्दउ चिज, गुमां गुमांसिनं पांग्रा घ्वायेउ, मखु ला, अले गुमांसिनं चाहिँ व हःप बियेउ, यक्व यक्व मन्दउ। छिता चाहिँ छु मन्दउ अके? जि अथे च्वनेमाः मखु, जि हने हने च्वंगु बिस्युं बिस्युं जुयेमाः। ए, हने हने च्वंगु बिस्युं बिस्युं जुयेउ का ला? ग्याःङा जूगुलिं बिस्युं बिस्युं जुयेउ। ग्याःङा ला छि? न्हापालिसें ग्याःङा जुइ। न्हापालिसें ग्याःङा जक धयादिल, खयां जि नं ग्याःङा ला। अय्सां जितः थथे छकः जूसा मन्द कि मिसातय्सं भैलख लुबा नयेउ, मिजंत चाहिँ छेँय् च्वंगु मिसातय्त मज्यूगु बुद्धि। व छगू सिचुएसन नं क्रिएट जूसा यक्व हे मन्द। मिसातय्सं भैलख लुइबलय् छुं जुइ बाज्या? व धाये फइ मखु। बाज्याया मनखे चाहिँ मिसातय्सं ल्वय् जू अथवा मजू छु द? ल्वय् तुं ल्वय् जू, अय्सां मनूत गज्याः गज्याःम्ह पुन दइ। मिसातय् ल्वय्, मिसातय्सं भैलख लु खान नाकिं, अज्याःम्ह अज्याःम्ह अछिम्ह मनूतय्सं ख्यायेत, उलं थुलं मनूत दुःख बीत स्वइ दइ का। अले न्हापा ल्याय्म्हबलय् नं छि भैलख स्वज्याःगु जक धाल ला। अले झीगु थ्व ल्यसिंज्यः चाहिँ न्हापालिसें अथे तःधंगु खः? खः। न्हापांनिसें तःधि का। न्हापांनिसें तःधि का। न्हापांनिसें तःधि का। अले व ल्यसिंद्यःलय् चाहिँ न्हापा चाहिँ यक्व व झी न्हाय्पतय् तयारक व आवाज त वइ नि ला। व आवाज व झी, जितः एक्ज्याक्ट उकिया छु चाहिँ मवल। बाज्या उकिया बारे छकूचा कनादिसँ, झी ल्यसिंखेलय् व बजि लुइबलय् दनि। व जुन आवाज वइ नि, व आवाज गना थ्यंक ताये दइ व? धाःगु न्यंतया थना झीसं ल्यसिंद्यःया प्वाकलय् बजि लुइबलय् काशी छेँक थ्व आशिक ताये दः धया धाइगु का। धाइगु न्यंतया रः का झीसं। अझै उलि ताये मरु थें च्वं ला? मस्या, वयां ताये दः मरु झीसं मस्या। पक्का नं बाज्याया ल्याय्म्ह जूगुलिया अवस्थाखे चाहिँ झीसं बिस्का नखःया बारे वय्कःके न्यनाच्वनागु खः। वय्कलं फक्व चाहिँ वय्कलं कंगःदिल। झी व उगः झी बजि ल्वय् वये धइगु ला अकिता। न्हापाति व आवाज न्यंगः चाहिँ झी गामय् च्वंपुं अजिबाज्यापुं मखु ला, झी जिपुं थइपुं मचात चाहिँ व आवाज तायाः हे चाहिँ ल्यसिंद्यः लुल धयाः स्वइ वं न्हापाति चाहिँ मखु ला। चाहिँ अझ आवाज मरु धकाः चाहिँ यक्वसिनं धाल। व विषयलय् चाहिँ झीसं बाज्याके न्यनाच्वनागु खः। बाज्यानं नं पक्का नं न्हापाति काशी थ्यंक ताये दइगु जक वय्कलं धयादिल। वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछासें थन यक्व हे अजिबाज्यापुं दी। वय्कःपिनिगु खँल्हाबल्हा नं न्यंके वये जुइ। थन छम्ह मेम्ह बाज्या नाप जिं खँ ल्हायेत ताःगु दु। वय्कः बाज्याया नां चाहिँ छु खः ले? बाज्या, छिगु नां छु? जिगु नां पञ्चकुमार प्रजापति। पञ्चकुमार प्रजापति। छिगु छेँ गन? थन नारायणद्यः थाय्। नारायणद्यः धायेबलय् थनं नं गुलि तापाः? थासं सुजुमारी। सुर्यमरी। सुर्यमरी। अले थ्व थाय्, हजुर? थ्व थाय्‌या नां चाहिँ छु ले? थाथुक्वार धाइगु मखु ला? थाथुक्वार। थाथुक्वार। छु ज्या यानादिया? जि ला? छुं नं याये मखु, थथे का नि, झी सुंक च्वने। न्हापा? न्हापा ला? न्हापा हे झी ज्या यायेगु छु? बुँज्या त्यायेगु, दँ वा पिवा नयेगु मखु ला? घाँय् पुवा नयेगु, लिपा वा लयेगु, थज्याः थज्याःगु का ज्या मेगु छु। अथें तुं थ्व वा पिबलय् झी अले सः, छु सः तयादीगु ले? छु? बुँइ वा पिबलय् चाहिँ थ्व चिन्चा सः। थज्याःगु सः हे मरु। अले गज्याःगु सः दु ले? झी थ्व छेँय् छेँय् च्वंगु हो। अन झी नाय्‌त दनि, नाय्‌त कसै। अमिथाय् दःगु भचा भचा न्यंगः। अले उखेपट्टि सःकुलानय् खौ खाउ कयः, खौ खाउ भचा बियः, अथे नं ज्यासां न्याः। थ्व लिपा लिपा तिनि वःगु का थ्व देशी सः। न्हापा मरु। थ्व धायेबलय् चाहिँ झीगु छेँसं च्वंगुपट्टि सः तल। अझ जक सः तयाः नं ज्यासां च्वनीगु। अर्ग्यानिक तक धइगु थौंकन्हय् अज्ञात। थ्व यदिया सः थपु थपु हे लिपा लिपा तिनि वःगु मखु ला, झीसं न्हापा मरु का। अले वा पियेगु, वा लयेगु, छ्वयागु ज्या बाहेक चाहिँ मेगु छु ज्या यानादिया? मेगु आदमी प्रजापतित छु उगु ज्या मतराक चायागु ज्या सनीगु, थः फयागु, छु छु फया दय्‌केगु। अले छिं नं दय्‌कादिया ला? न्हापा न्हापा दय्‌का, अ मफुत का। छु छु दय्‌कादिया ले? छु दय्‌का का। थःम्हं मिखां खाःगु मखु ला, छु छु मनय् वः, व दय्‌केगु का। व थुगु धायेगु मरु। त्यपः तापः, धपः, गपः। झी कुमत जुल का धायेबलय्। झीगु धइ नि, झी कुम्हतय्‌सं थ्व थ्व भाला चाहिँ वता ब्येम्ह, थता ब्येम्ह, अथे धायेगु दु ला? मरु, मरु मिसा कः, ई मखु ला। छं न्यँ अथे न्यँ यंकेगु। बरु झी न्हापां भचा थथे जग्गाय् भचा समस्या मिले मजू। गामय् गामय् चारे जुया थःगु भाला बिल, लाब्जा कायेगु। अझ जगु ज्या याये। अ चाहिँ ग्वदा दत छि? ई बुराबला 85। 85 वर्ष दत। अय्‌नं छि ल्याय्म्ह माःथिं च्वं, जिपुयासिं ल्याय्म्ह थिं च्वं। यक्व ल्याय्म्ह। थां छुमा बाज्या नाप जिं खँ ल्हाये धुंकल, अथें तुं जिं थां मेमा बाज्या, जिं थां मेमा बाज्या नाप नं खँ ल्हायेत धुंकल, वय्‌कः बाज्यात नं। ज्वजलपा बाज्या। ज्वजलपा। छिगु नां छु ले? अर्जुन प्रजापति। अर्जुन, धनुष कय्‌केम्ह। मखु ला? छि नं प्रजापति। प्रजापति। झी प्रजापतित चाहिँ झी कुम्हत धाइ। खः, कुम्हत। छि नं वय्‌कलं धयाथें भालाया ज्या याइ। भालाया ज्या। थ्व भालाया ज्या छकः बांलाक कनादिसँ, थः जिगु छय्‌पिन्त चाहिँ। भालाया ज्या चाहिँ भाला दय्‌केगु, उयेगु, गामय् यंकेगु, वय्‌कलं धयाथें लाजा, छु छु दउ दउ काये हयेगु। अले चा चाहिँ न्यं हयेगु ला? न्हापा न्हापा न्याये म्वाः, छम्हं कः नि, न्याये माल का। अले गन कायेगु ले? न्हापा थां च्वखातय् थय्‌कं कायेगु। अःक गना गना लग, अले फुक्कं छेँ भरे जुल। गुलि तक दुःख सिये म्वाः थकि? दुःख यां गक दुःख सिये म्वाः का। चान्हु हे म्वाः, असिके चान्हु हे म्वाः ला। न्हापा चान्हु, काय् नि, कुबिया नि, कुबिया म्वाः। ट्र्याक्टरय् ताये, मोटरय् ताये। न्हापा यां कुबिया गय् फुक्कं। अया थें ट्र्याक्टर मरु, छु मरु। अले झी थ्व भाला ज्या अजू बाहेक चाहिँ मेगु छु छु ज्या यानादिया? वय्‌कः मेगु छुं हे ज्या मरु। झी बुँइ वनेगु, बुँइ भचा भचा दु, बुँइ वनेगु, ज्यासः वनेगु। अले ब्वनेगु बानेगु अथे छुं? मरु, ब्वनेगु न्हापा गन ब्वनेगु, ब्वनेगु मरु। ब्वनेगु नं मरु का। स्कुल हे मरु न्हापा। स्कुल मरु। थ्व थाय् चाहिँ गय् च्वं ले न्हापा? थ्व थाय् न्हापा, न्हापा सुयां सुन्दर बजार थें फुक्कं न्हूगु छेँ ला न्हापा सुकू पं ला। छिगु इलय् छकः थन कनादिसँ, छु छु थन न्हापा गथे खः, गज्याः गज्याः छेँ दः, थन छु छु द्यः दः, छकः कनादिसँ। थन छु द्यः? ब्रह्मण द्यः दः, नारायण द्यः दः, दत्तात्रेय गुरु महाराज दः, भीमसेन द्यः दः, झीथाय्। थ्व त्वालय् ला ला? थ्व त्वालय् दु मला, अखे का। थ्व त्वालय् नारायण द्यः, ब्रह्मण द्यः। नारायण द्यः व ब्रह्मण द्यः। ब्रह्मण द्यः। जात्रा ग्वलि दः ले थुकिया? थुकिया ला 20 कापलय् का। ब्रह्मण द्यः जात्रा। ब्रह्मण द्यः जात्रा 20 कापलय् का। दाछिया छकः जक जुइ। दाछिया छकः का, ब्रह्मण द्यः जात्रा। ज्याझ्वः थन झी अजिबाज्या ज्याझ्वः। अले थ्व अजिबाज्या ज्याझ्वः छिकपिन्सं स्वयादी फइ भादगाउँ टेलिभिजन व नमस्ते टेलिभिजनखय् सदांया शुक्रबार खुन्हु 8 ता इलय् निसें 8 ता 30 इलय् तक छिकपिन्सं स्वयादी फइ। छु खः रे थ्व मतिना, छुं हे मस्यू न्हां। छला जितः गथे यल जिं हे मस्यू न्हां। छु खः रे थ्व मतिना, छुं हे मस्यू न्हां। छला जितः गथे यल जिं हे मस्यू न्हां। ख्वपु मिडिया सर्कलया न्ह्यब्वया ज्याझ्वः झी अजिबाज्या अमूल साउन्ड सर्भिस मध्यपुर थिमिं नं स्पोन्सर यानादीगु ज्याझ्वः खः। झी अजिबाज्याखय् चाहिँ झीसं अजिबाज्यापिनि खँल्हाबल्हा न्यंकाच्वनागु खः। अले बांबांलासे च्वंगु नेपाल भाषाया म्ये नं न्यंकाच्वनागु खः। लिसें लिसें थन बाज्या छम्ह नं दी, वय्कःके खँल्हाबल्हा यायेगु जुइ। बाज्या, छिगु नां छु? नकुल प्रजापति। नकुल प्रजापति। थन प्रजापति तःधंगु हे खः? थन मेपिं नं दु, प्रजापति तःधंगु मरु, मेपिं नं दु, विभिन्न। थौंकन्हय् छु यानाच्वनादिया? जि सुंक हे का छेँ। प्रजापतितय्गु विशेष ज्या चाहिँ छु खः? विशेष ज्या चाःयागु थलाबला दय्के विशेष ज्या। अन यंच्वं नि? मच्वं। अले व चाःयागु थलाबला दय्केत चाः गथे यानाः गनं नं कायेगु? न्हापा थ्व लिपा हुँ मुलालां फाँटय् काइगु। आः चाहिँ आराम घर बस्ती बसे जुल, मेला पिने पिने नं न्यं हइगु चाः। पिने नं न्यं हइ चाः त? जस्तै हुँ, इटा टाइल कारखाना लिने अन नं व चाः लिकाबलय् हाकु चाः खान दु, न्यं हइगु अन। हाकुपति चाः मवः? हाकु चाः मवः। अले व चाः हयेसातं झी भाँडाकुँडात दय्केगु लागि अकिता छु छु यायेमाः? नाय्क न्ह्यायेमानि का, नाय्क न्हुयेमानि, दायेमानि, न्ह्यायेमानि, न्ह्यानानि तिनि उकिं छुं हे फिगः चाः छगः हे मरु का, मेने चाः न्ह्यानानि तिनि दय्के जुइ। अले थ्व चाःयागुपति भाँडाकुँडात दय्केत ट्रेनिङ काये माःगु खः? ट्रेनिङ मकाः का, सय्के नं माल नि। जिं न्यनागु या प्रजापतित जुल कि न्ह्यागु नं ज्या सइगु धयाः न्यनागु ला? स्वस्वं सय्केगु खः गुलिं। बाज्यां चाहिँ गथे सय्कादिया? जि बांलाः ज्या हे मसां। ज्या हे मसां। गुलि तक ब्वं तयादिया छिं? एसएलसी। एसएलसी। गुलि सालया एसएलसी? 25 साल। 25 साल धायेबलय् जिपिं गना गना तिनि का। अले गुलि सालय् चाहिँ छि भिपा यंदिया? विवाह 28 साल। 28 साल ला? अले ग्वम्ह मस्त द, भम्चापुं ग्वम्ह दत? मस्त प्यम्ह, खुम्ह द, काय् निम्ह, म्ह्याय् प्यम्ह। छय् छि ग्वम्ह दत? काय्‌पाखं छय् मरु नि, म्ह्याय्‌पाखं छय् यां दत का, छगू दर्जन दत का। अहो। अय्‌सां बाज्यां हिरो खानदानी छगू दर्जन दःसां ला। बाज्यां यक्व स्वयेबलय् न्ह्याइपुसे च्वं थें च्वं। झी ल्याय्म्ह जूगु अवस्थाके छकः द्वंवाने ला। झी एसएलसी ब्यू अवस्थाके चाहिँ झी ल्याय्म्ह जुयाच्वनी नि ला। अबलय् झीसं झीत मन्दपु मिसाचातय्‌त झीसं स्वयेगु जुइ, मिजंचातय्‌त झीसं स्वयेगु जुइ नि ला। बाज्यां नं चाहिँ ग्वम्ह तक, ग्वम्ह अजिपिन्त चाहिँ अथे स्वये न्ह्यां? अथे तःम्ह स्वये मन्ह्याः, छम्ह जक स्वयाः छम्ह हया हया खः। ए, मन दय्‌कं हयादियागु खः? बाजा थ्याक्क हयादियागु कि अथें तुं ब्वय्‌कः हयागु छिं? अथे हया। छकः कंदिसँ व अथें तुं हयेबलय् चाहिँ गथे यानाः हये, मखु ला, छकः सा कंदिसँ न्हापायापति खँ त। न्हापा छु मन दत ला कि अले वा धया हयेगु का, मेगु छु। न्हापा थें लुतुमुतु लुयाः नं हइवं खः? व धाइगु जक न्यंत्यागु खः। व झी पाय् न्ह्याकेगु धाइगु दनि ला दसेंबलय्। अबलय् हइ धइगु न्यंकाः व गुलि तक सत्य खः व? व वास्तविक सत्य न्हापांनिसें कहानी खः। सुरु धाःबलय् झी नवरात्रय् म्वःल्हु हे धाइ, उबलय्‌निसें नापलायेगु ज्या जुइ, खँ जुइ, आः नं चाहिँ प्यम्ह भान्डे सीके धाइ, प्यम्ह भान्डे सीकेबलय् अले खँ जुइ, झी थुबलय् थया, थुबलय् थया धाइ। अले जस्तै उलि जक पाय् न्ह्याके जक मखु, जस्तै थन झी गःछेँ बिहि त्वंकि धायेगु दु का, बिगु हि। खंम्हेस्यां हि पुलां तायेत बिगु हि धाइ, व हि त्वंकि धायेगु दु का नवदुर्गात। उबलय् अले चाहिँ पाय् न्ह्याके खन का, न्यने का। ए, अय्‌सा धायेगु मतलब झी नवरात वाने चाहिँ झी मतिना याइगुपति छगू ज्याझ्वः नं खः का ला। दय्‌के वाने, वंवाता वंवाता काकसं कय्‌के मखु ला। न्हापारि चाहिँ जिपिं चाहिँ निनिपिन्त जक काकसं कय्‌कल, जिमित चाहिँ कय् मकल धयाः जिमि गुलि ख्वये ख्वये लाँय् ख्वये ख्वये वये न्ह्यां। अले छाय् जिमित कय् मकू जुइ धयाः जिमिसं सोचे याःगु छु व चाहिँ, तर ल्यासेचापिन्त जक कय्‌केगु खनी का ला काकूचा धयाः। बाज्यां गुलि तक कय्‌के न्ह्यां अथे काकूचां? अझ कय्‌के मन्ह्यां जि। छुं हे कय्‌के मन्ह्यां? अय्‌सा अजित मन दये धुने सातं तुं हाया छ्वयागु जुल का ला। अले म्ये त गुलि हाले सः बाज्यां? जि म्ये हाले मसः। जि अथे म्ये हाले सः मखु। म्ये हाले मसः, तर हाले कुतः यात सा न्ह्यागु नं सइ जि। सतुं सय्‌कं नं सहन मजुनि। हजुर। न्हापारि यां झी फल्चाय् च्वंगु भजन त हाली, फल्चा भजन, दाफा भजन धायेगु दु मखु ला। अज्याःगु हाले ला दक्वसिनं सइ जि बाज्यापिसं मखु ला। मसः, दाफा भजन। ए, छु, दाफा भजन नं छिं हाल मतिया। झी ब्वनेगुलि हे कुतः यानादिल छिं ल्याय्म्ह अवस्थाखय् नं ला। अले गुलि तक छिं चाहिँ झी बुंवानेबलय् झीसं बिर्से याये मफयागुपति छगू घटना त दइनि झी बुंवा। ब्वनेबलय् अथवा झी न्ह्याथाय् झाया वनेबलय् अथवा न्ह्याथाय् थासय् वनेबलय् चाहिँ थ्व याद छगू चाहिँ जिं गबलें ल्वःमंके मफया धायेगु छगू घटना त द छुं? न्हापा न्हापा झी कां कायेमाः धायेगु द। छ्वभाय् कां कायेमाः, वा प्यतां कां यायेमाः, सः धायेगु मरु। अले व हे कां काया बीमाः, अले कां काया गःमय्, चाखय् गःमय् दुने कां कायेमाः। बिर्से मजू धाःसा कां काकां जापां कुतःया ल्हाःगु, व छकः बिर्से मजू धायेगु द का। अविस्मरणीय क्षण जुल का वला। पक्का नं झीसं न्ह्यागु ज्या याःसां नं छगू चिज धायेगु दइ, छगू बिर्से, ल्वःमंके थाकुगु चिज धायेगु द। वय्कलं चाहिँ कांचा कायाबलय् चाहिँ कांचा कुत्यं वया चाहिँ वय्कलं ल्हाःगु खँ, वय्कलं गबलें ल्वःमंके फइ मखु जक धयादिल। वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछाया। बाज्या, यक्व यक्व सुभाय् छितः। धन्यवाद छितः। अथें तुं हे थन मेम्ह बाज्या नं दी, झी अजि बाज्या ज्याझ्वलय् वय्कःया नं खँल्हाबल्हा न्यनेगु जुइ, वय्कः बाज्या नं च्वंच्वं दी। बाज्या, छिगु नां छु? हेरबहादुर प्रजापति। हेरबहादुर प्रजापति। थन हेलबहादुर। थनालिसें सकलें प्रजापति थें च्वं ला? थौंकन्हय् छु यानाच्वंदिया ले बाज्या? थौंकन्हय् अखेतिर हिले, अखेतिर हिले, अथे सुंक च्वने या थें। सुंकया छिगु उमेरय् सुंक हे च्वनेमाल ला, न्हापा ल्याय्म्ह जुतले चाहिँ फक्व ज्या यानादिल छिपिसं। जिमित चाहिँ थथे च्वंक हुर्के यात ला, अजि बाज्यापिनि छेँ पुं नं दइ, छुं पुं नं दइ, मखु ला? छेँ छुं नं गुलि तक माया याः ले बाज्यात? छेँ छुं नं सिपुं तयेने छमा निमा दत, छेँ पुं निमा स्वमा ति दत का। निमा स्वमा ति दत ला। बाज्या, छिया म्ये नं हाले सः जुइ ला? छिगु ख्वाः स्वयेबलय् ला एकदमै बांलासे च्वंक म्ये हाले थें च्वं। वय्कलं पक्का नं म्ये हालादी जुइ। म्ये छपु न्यंकादिसँ नि। का। झन झन बांलाः नानीचा ङत च्वका ह्यं, थय्कन छकः छिया स्वयां गोलि नासे चं। झन झन बांलाः नानीचा ङत च्वका ह्यं, थय्कन छकः छिया स्वयां गोलि नासे चं। थुलि हे छकः जा। गुलि बांलासे च्वं म्ये, हानं छकः हालादिसँ। मेगु अघि दइ नि छगू अन्तरा धायेगुपति। न्हापा रे थन थ्व जुन थ्व झी नारायणचुकय् चाहिँ झ्याउरी ल्हुइपुं नं दं, म्ये हालिपुं नं यक्व दं, मखु ला? यक्व हे म्ये व ज्यासः छु थन चाहिँ। धाइ नि, गोमारी त्वालय् मेले वान्ता थाय् थाय् सके मं धथें थन चाहिँ एकदमै म्ये हाले नं सः, मखु ला, ज्या नं सः। अझ छकः जा म्ये हालादिसँ मेगु हानं। बेक्व मिखां स्वये मतिना जिमिगु जुबन स्यंकेत, ल्यासे कलमय् जिमित हेलो मिस्टर बाई बाई। एकदमै न्ह्यइपुसे च्वंगु म्ये हालादिल वय्कलं। पक्का नं वय्कः बाज्या यक्व हे न्ह्यइपुसे च्वं थें च्वं। ल्याय्म्हबलय् उ नं अथे हे न्ह्यइपुसे च्वं थें च्वं ला। अले ल्याय्म्हबलय् गुलि तक छि चाहिँ चकचक चकचक जुइ न्ह्यां? झी बुँज्या साने हो, थें ग्वलसं भाला दय्के हो, अझ ज्याखे साने हो, झी ज्या। ए, झी न्यासि न्यासि चाया जुइ मला? जुइ मला। मला ला? मला। अय्सा वय्कः बाज्याया थें नं अजिता नं मन दय्क हयाव ला कि ब्यान्ड बाजा थाक हयाव? ब्यान्ड बाजा थाक हयाव। ब्यान्ड बाजा थाक हयाव। ओहो, न्हापाया ब्यान्ड बाजा व अया ब्यान्ड बाजा गुलि पाः थें च्वं बाज्या? न्हापाया ब्यान्ड बाजा, अया ब्यान्ड बाजा वइन दे खः नि। ब्यान्ड बाजा। मखु, दइ नि, न्हापा थें यंगः हे ब्यान्ड बाजा चाहिँ थें थुलि दइ नि, गुलि ङार्का खुर्का अथें धिबा कइ व मखु ला न्हापा थें। अयां झीसं ङार्का खुर्का खँ ला मचातय्त नं बे फइ मखुत ङार्का। छौ ग्वलप 100 धिबा कइ व। 100। 100 धिबा पुलाः हयाव का। ओहो, अजिता धायेबलय् व जमानाखे 100 पुलाः हयामाः जुल ला? न्ह्यइपुसे च्वं ला? भन 26 साल का। 26 साल। 26 साल। ब्यान्ड बाजा छतया 100 धिबा कउ व न्हापा। 100 धिबा ला। अले न्हापा थें अथें झीसं झी मसला प्वः अज्याःगु दय्क यंकेगु ला न, झी अयां सकसितं बेमं जन्ति वःपिन्त नं। न्हापा नं मं? न्हापा नं मं। अले अघि छु छु तयेगु ले न्हापा थें? लवं, सुकुमेल, याला, चकलेट, ग्वें, अझ हरेक चिज तये। ए, गथे खः, अथे खः? अथें तुं खः। पक्का नं बाज्यां नं म्ये नं हालादिल, अले न्हापाया पति वय्कःया भिप्या खँ नं कंदिल। वय्कलं अजिता हयाबलय् चाहिँ 100 धिबा पुलाः चाहिँ बाजा थाय्क हयाव जक धयादिल। तसकं न्ह्यइपुसे च्वंगु खँ कंदिल। वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछाये। झी अजिबाज्या ज्याझ्वःखय् थन जिं मेम्ह छम्ह बाज्या नाप खँ ल्हायेत ताःगु दु। बाज्या, छिगु नां छु? कृष्ण गोपाल। छि नं प्रजापति ला? प्रजापति। कुमत। कुमत। पक्का नं खः, अथवा प्रजापति धायेव लिपा तिनि जूगु नां थें च्वं। न्हापा चाहिँ कुमत, समित, अथे धाइ, मखु ला बाज्या? खः। अया बिस्काया ई। बिस्का वल का। वल। विन का। बिस्काया व म्ये छपु हाले मानि का। बाजा बाकी रनि का। बिस्का वल का। झीसं सःताउ का। सःता वइ ला? वइ। ल्वय् काये माइ ला खिपजंगः। भैलखाय् ल्वय् खः, म्ये नं ल्वय् काये। ल्वय् नं ल्वय् माली खः वल। छु धाये माल ले? बिस्काः म्ये छपु हाले माल। थचिन्यागु रसरंग त्वल तावो राम हा माइ हो हा। अले मेगु ले? मेगु उलि जक। थुकिया लिनय् नं दइ नि। लिनय् लुमं च्वना का। पक्का नं थन झी अजि बाज्या ज्याझ्वःके चाहिँ बाज्या म्ये हाल क्यन। अले थ्व बिस्काया इलय् झी छु छु द्यःयापट्टि जात्रात जुइ द? ब्रह्मण्य जात्रा, माहेश्वरया जात्रा, च्यामा देवीया जात्रा दग। जात्रा धाये, बिस्का दग। गना गना जुइ? ब्रह्मण्य थाना जुइगु, माहेश्वरी इनाच्वय् जुइगु, थाय् थाय् च्यामा द्यः। कुमारी हुंका भद्रकाली गना गना जुइगु। नकतिनि छम्ह बाज्या नाप न्ह्यइपुसे च्वंक खँ ल्हाये धुन, वय्कः बाज्यात यक्व यक्व सुभाय्। अथे नं जिं थन मेम्ह बाज्या नाप जिं खँ ल्हाये तातुं द। बाज्या, छिगु नां छु ले? राम काशी छ्वाः। ए, छि चाहिँ काशी छ्वाः। छ्वाः। थन हे दक्व हे चाहिँ छि कुमत धकाः दौ धाःसा काशी छ्वाः। गन जुया? गथे जुया चाहिँ छि चाहिँ थन थ्यन? थन न्हापांनिसें बाज्यापिं हे थन जु। ए, धायेबलय् पुर्खौली छेँ थन ला? थ्व झीगु दथु त्वः चाहिँ। थातु क्वार्चा खने दौ हे। थातु क्वार्चा। ए। थ्व थातु क्वार्चा धाःसा न्हाचः जिं बाज्यापिंके न्यनाबलय् थातु क्वार्चा थाय् छाय् धाये दु धायेगु चाहिँ? क्वार् हे जक धाइगु। थातु क्वार् धाये धौलया अर्थ न्हापा ततःसिकं वः वइबलय् ङाता पंलखय् झीसं थांगानं थ्व थासय् नां थां मवःगु जूगुलिं थाछ्याःगु थाय् जुया थातु क्वार् जक धाये नां जुया। धिसौ धायेगु गथे? धिसौ कतिंगरत। यक्व नां वःबल, वःबलय् कतिंगरत चुइक हया ङाता पंलय् अथवा गुगु ताकिखय् थं च्वना जुइ। जलमग्न जुइक वःबलय् अले उगु इलय् थना नां थां मवः धइ। अथे जुया थाछ्याःगु जूगुलिं थातु क्वार् धइ नां तये। पक्का नं अथे मजुक यां छुं नां मदये फः। अले बाज्यां नं चाहिँ म्ये हाले सरगः तःगु न्यंका नि। छकूत निकूत टुक्रा टाक्रा हालेगु। अप्वः हाले मज्यू दक्व थन अजि बाज्यापिन्त नं दक्वसितं चाहिँ ई बी मवः द, छकः हालादिसँ। छन्हु सिबहरासनं त्वःता छाल कैलासनं, छन्हु सिबहरासनं त्वःता छाल कैलासनं, सती देवी ला यय्के कुमानं, सती देवी ला यय्के कुमानं, राम नुगल मछिन। सिरसं जतासिंसे विभूति नमसं बोसे, सिरसं जतासिंसे विभूति नमसं बोसे, थुया छेँ गुजसं सिंसे दिल, थुया छेँ गुजसं सिंसे दिल। राम नुगल मछिन। त्रिशूल डमरु जंसे बालचन्द्र सिरसं छोसे रे, त्रिशूल स्वर डमरू जुहँसे बालचन्द्र शिरसं छ्वसे रे अति नं शोभा याङदि हिल। अति नं शोभा याङदि हिल। राम नुगल मछिन। पक्का न्ह्याइपुसे जंक थन बाज्या नं अले मेमा अजि नं थन म्ये हालाः क्यन। जि थेक बिचाः याःबलय् वय्कःपिं निम्हं छम्हं थुं जिं ताय्का च्वना खला। खः। तसकं न्ह्याइपुसे जंक थन हालाः क्यंगु छिकपिन्त जिं क्यं च्वना। थ्व छु म्ये ले? सतीदेवीया म्ये थ्व। थ्व थेकं स्वयेबलय् झी बिस्कायागु पति लय् थें। हजुर, खः। बिस्कायागु लय् खः। थ्व सतीदेवीयागु पति। महाजं सतीदेवी लाकेया निंतिं महाजया हरेक थःगु शरीरय् गुलि तक यंग बांलाक वाने मखु, सतीदेवी छम्ह थःके लाकेया निंतिं थःछेँ तयेत माः वयां। व लाकेया निंतिं वया विभूतिं बुया धुँया छेंगू सिंह थःगु शरीरय् त्रिशूल ज्वंग, डमरू ज्वंग बांलाक वानेगु तया, वानेगु तया। थ्व बांलाः हे म्ये खः। पक्का नं बांलाः नं, सः नं छिकपिनिगु तसकं बांलाः। अले मेगु नं म्ये हाले सः ला कि? न्हापा हाला च्वःचां खः, लुमं मवल। न्हापा न्हापा हाला च्वःचां, साँदेशया म्ये हाला च्वःचां, सिलुया हाला च्वःचां। अजबडे म्ये त मवल। लुमं मवल। झी ख्यालि म्ये त। ख्याल खिल नं न्हापा ख्यालि खय् जुया च्वःचां खः, झी सूर्यमारी नं 35 सालंनिसें जुया च्वःचां खः। कम से कम 10-12 वर्ष दत मवां हो, त्वःता च्वःचां हो। थ्व झी ख्यालि धाःबलय् छिं नं छम्ह कलाकार हे जुल नि मला, प्याखं मगाः। टुक्रा टाक्रा थें म्येमा हालेगुलि। अब इलय् बडे झी प्याखं क्यं जुइबलय्, ख्यालि क्यं जुइबलय् याउ छौ न्यौ खँ त कं दिसँ। पासापिं मिले जुय, थें ख्याल दय्क गबलिं साँदेशया म्ये हाले हे चाहि वंगा। अबलय् व छु जनआन्दोलन जूबलय् झी थन शहीद जूगु इलय् अबलय् नं रामायण यंके जक धया, रामायण दय्क प्लास्टिकया तोप्पा कुसा दय्क देशय् हे चाःहिल। ओहो, असाध्य बांलाः ढाक ढाक हे वं च्वःचां झीथाय् थन सूर्यमारी नं ख्याल दय्क वनीबलय् न्ह्याबलें हे अटकयात बांमलाः धायेगु गनं नं हे मढःगु। न्ह्याथाय् वंसां असाध्य हे बांलाः थनयापिं वइबलय् ढाक ढाक हे अथें वं च्वःचां। थौंकन्हय् थ्व झी ख्याल खिलत वयेगु, प्याखंत हयेगु बिस्तारं कम जुया वंगु दा। हजुर। गथे जुया जुइ थ्व? न्हापा न्हापा अथे टिभी धायेगु नं मरु। अथे छुं टिभी छेँय् स्वये धायेगु मरु। अले न्ह्याथाय् जूसां नं फलानाथाय् थें प्याखं स्यं तायेगु दु। प्याखं हइगु दु, असाध्य बांलाः जक धायेत स्वः जुइ। छु जुल? क्वथाय् क्वथाय् स्वयेगु दत। ल्हातय् ल्हातय् दत। ल्हातय् ल्हातय्। अले अथे जुया थौंकन्हय् स्वयेगु धायेगु मत। अले स्वः मरु, छु याये बारे धाये थें झन झन कम जुया वंगु कारण हे। अले छिमि गुरु चाहिँ सु ले? गुरु ककाजुपिं हे खः। नां छकः धयादिसँ। लालबहादुर काशी छ्वारही। धायेबलय् काकां हे छितः चाहिँ स्यंगु गुरु धायेमाल। न्हापांनिसें अथे प्याखनय् जक जुइपुं। थ्व झी प्याखं क्यं जुइबलय् मछाः ला पुसे च्वं अथे छुं? झी पासापिं मुंकाः वनेगु जूसा, थः याकचा वनेगु जूसा भचा मछालापिं च्वनी। अथे पासापिं यक्व दइबलय् झी अथे मछाला धायेगु नं मरु। अले मछाला धायेत झी अझ बांमलाः म्वः मरु, बांमलाक नं वनेगु मखु। अले ख्वप प्वय् वनेगु लागि? मखु। ख्वप प्वय्, थें। अथे झी सपारुया इलय् तक क्यं जुइगु लागि मेमेबलय् नं प्याखं क्यने। अथे वां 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 हुंका यन्यापुनि धुंक तक नं वं च्वंचा। अखे नं सःत वइगु, अखे नं सःत वइगु। हुंका सौदोलय् वांगा, सिमातारय् वांगा, छिमि वांगा, छिमि हे न्यथाय्, स्वथाय्, प्यथाय् अथे क्यं क्यं वइगु। सःत वइगु, अले वानि। अले झी थ्व छिया प्याखं म्यं मगः जुयाच्वन छिमा। अले प्याखं मगः जुइबलय् चाहिँ छि बांलाःगु चाहिँ वय्‌कः छगू लागि गथे ले? निम्हस्या यया मिले जुया वःगु। पक्का नं मिले जुया हे खः कि थ्व प्याखं क्यंगः छि प्याखनय् जुइमाः धयाः मनय्‌क छगू ला गथे? उइले जमाना, जौवन जुया वल, अले निम्हस्या, वय् झी मिजंतय् नं हये मवः खः, मिस्तय् नं वाने हे मवः खः, जू जू नि, मिले जुया हे धायेमाल। बाजा तया हला कि? मखु। धाःबलय् थौंकन्हय् धइनि लः ब्यंगु हयागु जक, अथे धइगु ला? मां बौयाके वचन हे कया हयागु। थ्व थें ज्याःगु रस गबलें सनाइ मखु। रामा, जि गन वने। थ्व थें ज्याःगु रस गबलें सनाइ मखु। रामा, जि गन वने। झी अजिबाज्या ज्याझ्वःया स्पोन्सर खः अमोल साउन्ड सर्भिस, शंखधर चोक, नयाँ थिमि। विभिन्न सभा, समारोह, गोष्ठी, सेमिनार, स्टेज प्रोग्राम, अले कन्सर्ट, स्कुल प्रोग्राम, विवाह, व्रतबन्ध, फेसन शोया लागि बांलासे च्वंगु साउन्ड सिस्टम व लाइट सिस्टम माल धाःसा छिकपिन्सं स्वापू तयादी फइ अमोल साउन्ड सर्भिस, शंखधर चोक, नयाँ थिमि। अन या फोन ल्याः खः 9851082231, 9851082231। प्रोप्राइटर